लिफ अल्लाह चंबे दी बूटी मेरे मन विच मुर्शिद लांदा हू। जिस गत उते सोहना राजी होंदा उहो गत सिखांदा हू। हरदम याद रखी हर वेले सोहना उठांदा बहांदा हू। आप समझ समझेंदा बाहू आप आपे बन जांदा हू। तर्जुमो इस्म अल्लाह ज़ात चंबेली जो ख़ुशबूदार बूटो आहे जेको मुर्शिद मुझे दिल जी ज़मीन में लगाए थो। मुझो सोहणो मुर्शिद जैं कैफ़ियत व हालत के पसंद करे थो मूंखे भी उहो ही तरीक़ो सेखारे थो। मुझो मुर्शिद मूंखे हर वक्त याद रखे थो ऐं उहो पुरजमाल महबूब पंहिंजी हमेशा निगहबानी करे थो। एतिरे क़दर जो हू मूंखे उथारे ऐं विहारे थो। ऐं बाहू हू मूंखे ख़ुद ई मारिफत जी हक़ीक़त सम्झाए थो ऐं पंहिंजी मोहब्बत में फ़ना करे हू ख़ुद ई मूं में वजूद बाक़ी बणिजी वञे थो।